श्री महालक्ष्मी कवसम रागम बौली। ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। महालक्ष्म्या प्रवक्ष्यामि कवसं सर्वकामदं सर्वपापप्रशमनं सर्वव्याधि निवारणं दुष्टमृत्युप्रशमनं दुष्टदारिद्र्यनाशनं ग्रहपीठाप्रशमनं अरिष्टप्रविभञ्जनं पुत्रपौत्रादिजनकं विवाहप्रदमिष्टदं चोरारिकारिजगताम् अखिलेप्सितकल्पकम् सावधानमना भूत्वा शृणुत्वं सुखसप्तम अनेकजन्म संसिद्धिलभ्यं मुक्ति बलप्रदम् धनधान्य महाराज्य सर्वसौभाग्यदायकं सकृत्पठनमात्रेण महालक्ष्मी प्रसीदति क्षीराप्तिमध्ये पद्मानां नातेन मणिमण्डपे रत्नसिंहासने दिव्ये तन्मध्ये मणिपङ्कजे तन्मध्ये दुःस्निग्ध नासिकालङ्कृतां श्रियं कुन्दावदादरसनां बन्दूकादरपल्लवां तर्पणाकरविमलां कपोलद्विदयोज्ज्वला माङ्गल्याभरणो वेदां कर्णद्विदयः सुन्दरा कमले ससुभद्राढ्ये अभयं ददतीं परं रोमराजिलताचारु मग्ननाभिदलोदरीं पट्टवस्त्रसमुद्भासां सुनिदम्बां सुलक्षणा काञ्चनस्तम्भविभ्राजत् वरजानूर्शोभिता स्मरकाहलिका गर्वहारि जङ्गां हरिप्रियां कमटीपृष्ठसदृशपादाब्जां चन्द्रवन्नका पङ्कजोदरलावण्यां सुललिताङ्घ्रितलाश्रयां सर्वाभरणसंयुक्तां सर्वलक्षणलक्षितां सर्वमन्त्रमयीं लक्ष्मीं श्रुतिशास्त्रस्वरूपिणीं परब्रह्ममयीं देवीं पद्मनाभकुटुम्बिनीम् एवं ध्यात्वा महालक्ष्मीं यः पठेत् कवचं परं
महालक्ष्मी शिरपादु ललाटे मम पङ्कजा कर्णद्वन्द्वं रमापादुनयने नलिनालया नासिकामवदादं भावाचं वाक्रूपिणी मम तन्दानवतु जिह्वां श्री अतरोष्टं हरिप्रिया शिबुकं पादवरदा खण्डं गन्धर्वसेविता वक्ष कुक्षिकरोपायुं दृष्टमव्यात्रमास्वयं कट्यूरुद्वयकं जानुजङ्गे पादद्वयं शिवा सर्वाङ्गमिन्द्रियं प्राणान् पायाताया सहारिणी सप्तधातून् स्वयं जादार्तं शुक्लं मनोऽस्ति च ज्ञानं बुद्धिर्मनोत्थान् सर्वं मे पादपद्मज मया कृतं तु यत्तत्त्वै तत्सर्वं पादु मङ्गला ममायुरङ्गकान् लक्ष्मी भार्यामपुत्रां च पुत्रिकाः मित्राणि पादु सततम् अखिलं मे वरप्रदा ममारि नाशनार्थाय माया मृत्युञ्जया फलम् सर्वाभीष्टं मे तत्यात् पादु मां कमलालया सहजां सोदरं जैव शत्रुसंहारिणी बतुः बन्धुवर्गं पराशक्ति पादु मां सर्वमङ्गला ययिदं कवचं दिव्यं रमाया प्रतय पडेत् सर्वसिद्धिमवाप्नोति सर्वरक्षां च शाश्वती दीर्घायुष्मान् भवेन्नित्यं सर्वसौभाग्यशोभितं सर्वज्ञ सर्वदर्शी च सुखितस्य सुकोज्ज्वलः सुपुत्रो गोपति श्रीमान् भविष्यति न संशयः तत्ऋषेण भवेत् ब्रह्मन् दारिद्र्य दुरितादिकम् नाग्निना दह्यते केहं न चोराद्यै च पीड्यते भूतप्रेतपिशाचात्याः त्रस्तादावन्ति दूरतः लिखित्वा स्थापितं यन्त्रं तत्र वृत्तिर्भवेत् ध्रुवम् नाभमृत्युमवाप्नोति देहान्ते मुक्तिमान् भवेत् सायं प्रातः पठेत्यस्तु महागणपतिर्भवेत् आयुष्यं पौष्टिकं मेत्यं पापं दुःस्वप्ननाशनम्
प्रज्ञाकरं पवित्रज्ञ दुर्भिक्षान्ति विनाशनं सिद्धप्रसादजनकं महामृत्यु प्रशान्तितम् महारोग ज्वरः ब्रह्महत्यादिसोतगम् महासुखप्रदज्ञैव पठितव्यं सुखार्तिभिः धनार्ति धनमाप्नोति विवाहार्ति लभेत्वतुः विद्यार्थी लभते विद्यां पुत्रार्थी गुणवत्सुधाम् राज्यार्थी लभते राज्यं सत्यमुक्तं मया सुखम् महालक्ष्म्या मन्त्रसिद्धिः जपात् सत्यप्रजायते एवं देव्या प्रसादेन सुखकवचमाप्तवान् कवचानुग्रहेणैव सर्वान् कामान् अवाप्नुयात् सर्वलक्षण सम्पन्नां लक्ष्मीं सर्वसुरेश्वरी प्रपद्ये चरणं देवीं पद्मभद्राक्ष वल्लभा ॐ श्रीं क्लीं सौः श्रियै नमः श्रीमहालक्ष्मी कवचम् सम्पूर्णम् श्री महालक्ष्मी திருவடிகளே சரணம் சரணம் சரணம்.